आपकी प्रिया सोनी और मैं आ रही हूँ आप सबकी शहर आरा जिला के। हम आ रहल बानी 6 मई के बीरो तेला माने काल हमनी के आरा जिला के तेलाड़ गांव में बहुत भव्य कार्यक्रम के आयोजन भइल बा। हमनी के पंकज भैया के छोटका भाई गोल्डी जी के तिलक बा काल, और भोजपुरी के समस्त सुपरस्टार पहुंचताने जरा के आप लोग देखी ले जा, प्रेम दिला जा। वो हमें से सबसे आप सबके दुलरुआ सुपरस्टार, ट्रेंडिंग स्टार, हिट मशीन खेसारी भैया भी आ रहल बाड़े। खेसारी भैया, डिम्पल जी, कल्लू जी, समर भैया, रितेश भैया, शिल्पी जी, विजय जी, अनुपमा जी, कितना लोग बने, नमो तो भूला जातनी। देखिए जिंदगी का यही कमाई है और यही कलाकारों की एकता है। अगर हम लोगों के घर परिवार में कभी भी शादी होता है तो सारे भोजपुरी के कलाकार लोग एक होते हैं और एकता होना भी चाहिए। तो बहुत सारा निमन आयोजन बा। आप सबके हिट मशीन जी के हेलीकॉप्टर से एंट्री भी बा, पंकज भैया के देख। और आप लोग आई जा, हमार गांव भी है वही जे आप सबके हमनी के क्षेत्र में इतना बड़का सुपरस्टार लोग आ रहल बा लोग। हमनी के रोहतास जिला के हमार गांव है जहाँ